पूर्वी का गीत लिखने वाला कैसा था, इतना दर्द पैदा किया है श्याम और राधा के विषय में। कौन हमसे भैले चूक, श्याम हमसे गैले रूप। क्या पहले के कवियों में खूबियां थी, आज के कवि लोग नंगा गीत लिखते हैं। कि जब घर के चक्कर में, कि जब घर के चक्कर में अरे पर जाला आदमी, अरे वेद और शास्त्र सब भुला जाला का। लेकिन कहे के नहीं खई ले चली हो मैं अब। चली सबसे पहले सभा में उपस्थित हमारे तमाम भोजपुरिया श्रोतागण देवता समान दर्शक के छोट नाना कलाकार ईशु बाबू के ओर से बार बार प्रणाम बा। पीछे हमारे विराजमान गार्जियन तुल गुरु तुल सब कोई के बार बार प्रणाम बा। अभी छोट बानी नादान बानी सीखत तनी, कोनो गलती हो जाए मुखिया जी नाना कलाकार समझ के माफ करब जा। दूध भात बा दूध बा वाह सब कोई चल जाए तो हम अकेले जाकर करब। एक संग लगल बा कहाँ जाता नहीं रे वाला। एक जन बाबा एगो छोटा सा पूर्वी के भाव लगता पारा पारी पारा पारी। वाह देखी श्याम मथुरा छोड़ के चल गई बाड़े। उनका वियोग में राधा जी तरपत बाड़ी अपना सखियन से कहत रही जे सखी मन नहीं खेला सखी लोग कहल जे कान्हा मथुरा छोड़ के चल गई बाड़े, अब नाई है तो उनका के भुला जा। राधा जी कान्हा जी के वियोग में कहत रही कैसे का हो अरे की सना करे जाबो के और की सना ट्रेवल डालिए में और कोने जाबो और कैसे के और बिसारी रे दर्द दे देखना कि दर्द दे
यही कल का उगता हुआ सूर्य बनेगा। ये सब लड़के अपनी उम्र की दहलीज पर, कलाकार की यही उम्र होती है, इस उम्र में इस तरह की कला दिखाने वाला बच्चा जो पूर्वी की धुन में मल करके राग में कंपन, रोह अवरोह पैदा करके जो गा रहा है, यही बच्चे जो हैं आगे भविष्य के हमारे प्रदेश के अच्छे गायकों में इनकी गिनती होगी। सही सही। दर्द दे अरे मथुरा अरे परई ले जी अरे दर्द दे के बहुत हिलेदार संगीत के प्रेमी रंजीत बाबू एहना कलाकार के कुछ आशीर्वाद देके प्रोत्साहित कैली। आशीर्वाद के हार्दिक कामना चाहना हर्षना रही। वाह निकलते ही कुछ दूर चल रास्ते कि आखिर कौन हमसे चूक भइल जे श्याम हमके छोड़ के चल गई। अरे कौन हमसे भइले रे चूक, अरे कौन हम हो भइले रे चूक। अरे कौन हो हमारे परम आदरणीय मुखिया जी बहुत बहुत पुरस्कार मिलल, कोटि कोटि प्रणाम करब। प्रभु कृपा सही बनले राखस। और कौन हो कौन हो
से भइले कौन हमसे भइले अरे कौन हमसे भइले चुका श्याम सुंदर गइली रूठा अरे कौन हमसे भइले कौन हमसे भइले कौन ये पूर्वी का गीत लिखने वाला कैसा था, इतना दर्द पैदा किया है श्याम और राधा के विषय में। कौन हमसे भइले चूक, श्याम हमसे गइले रूप। क्या पहले के कवियों में खूबियां थी, आज के कवि लोग नंगा गीत लिखते हैं। वो कैसे कवि थे कि कौन हमसे भइले चूक, श्याम हमसे गइले रूप। फिर से लो ए कौन हमसे भइले चुका श्याम सुंदर गइली रूठा अरे ओइसन ए सुरतिया लेके अरे कहाँ चली गइले अरे दर्द दे के ना दर्द दे के ना श्याम ए मथुरा करैले दर्द बना रहा आय हाय कहतरी कि आखिर जब हमारा पास रहे कि ना रहे तो काहे के हमसे नेह लगौले और काहे के लगवले रे नेहा अरे काहे के और लगवले ए काहे के लगवले काहे के
दर्द देखे ना बनल हा कि दर्द देखे ना श्याम थुरा और पोरैले नुजे अरे दर्द देखे मथुरा पोरैले रे दर्द देखे अरे बिसारी रे अरे दराद देखे ना रद देखे ना श्याम मथुरा पोरैले चलिए गाय गाय सेवा ली हल जाओ बोली आनंद कंद